तुमची संस्कार संस्कृती असेल इंदापूरची संस्कार संस्कृती नाही आहे आम्ही कधीही ज्येष्ठ नेते हर्ष हर्षवर्धन पाटील यांच्या तोंडातलं एकही शिवी कधी मी ऐकली नाही गेले पंचवीस वर्ष मी त्यांना ओळखतो कधीही म्हणजे ते कधीच बोलताना सौम्य भाषेत बोलतात समजवून सांगण्याचा प्रयत्न करतात खांद्यावर हात टाकून बोलतात ही माहीत नाही कुठल्या गावची भाषा आहे ते ह्याच्यात भावना काय नाही आई त्यांच्या जवळ आहे आईच्या मनात काय आहे हे कदाचित त्यांना माहिती नाही हे बघा अश्रू जेव्हा तुमच्या भावनांचं ओझर हृदयावर तर अधिक होत त्या भावना मुक्त रस्ता शोधत असतात आणि तो रस्ता असतो अश्रू तुमच्या भावनांच्या दबावाखाली असलेलं ओझ असलेलं हृदय हे जेव्हा स्वतःला मुक्त करत असत तेव्हा त्यातनं ते निघणारा निघतात आश्रू आश्रूंना वाट करून देणे म्हणजे भावनांना कुठेतरी मोकळं कळणं कारण का त्याच्याशिवाय माणूस पुढे जाऊ शकत नाही त्या भावनांचं ऊर्जा त्याला मागे खेचत असतं हे सगळी ही सगळी प्रक्रिया कधी घडते जेव्हा माणसात माणूस जिवंत असतो ज्या माणसांचं हृदय पाषाण हृदय आहे तुम्ही काकाच्या नावाने मडक फोडता तुम्ही काका कधी जाणार असं भाषणात बोलता तुम्हाला हृदय कुठे आहे हा हृदयाचा संबंध आहे भावनांशी

म्हणजे करोडोचे करोडो रुपये वाटले जात आहेत पण भारतीय लोकशाहीमध्ये तुम्ही पैशावरती लोकांना विकत घेऊ शकता या भ्रमात लोक आहेत हे नेते मंडळी आहेत तिथे आज ताई जिंकणार तिथे शशिकांत शिंदे जिंकणार माड्यात मुलिते पाटील जिंकणार इथे ओमराजे निंबाळकर जिंकणार इथे सुर प्रणती शिंदे तर शंभर टक्के जिंकणार पैसा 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 कुछ करीत दिल नाही करत सगता अखिलेश यादव हे मंदिरात गेले त्यांनी एक पूजा केली त्याच्यानंतर ते बाहेर आल्यानंतर बीजेपीचे मनुवादी कार्यकर्ते देवळात गेले आणि त्याने ते देवळ देऊळ गंगाजल आणून स्वच्छ केलं का अखिलेश यादव हे मागासवर्गीय आहेत म्हणून का आता तुम्ही मागासवर्गीय गेले देवळात तर गंगाजल टाकून मंदिर धुणार का आणि म्हणूनच तुम्हाला संविधान बदलायचं आहे आज दिव्या कुमारी नावाची दिव्या कुमारी नावाची राजस्थानची उपमुख्यमंत्री आहे ती सरळ सरळ बोलली हे कायदे जुनाट झालेत हे नवीन करायला हवेत म्हणजेच काय तर संविधान बदलायला हवं उपमुख्यमंत्री राजस्थानची हे कसं असते हे संविधान बदलण्यासाठीच प्रयत्नशील यांचा चारशे पारचा नारा हा फक्त संविधान बदलण्यासाठी होता

सुबह सुबह विधायक दत्ता मामा एक गरीब हमारे कार्यकर्ताओं के माँ बहन से गाली दे रहा था तुम गांव में कैसे रहते हैं मैं दे, मैं देखता अभी सभी पहलवान बन गए हैं गरीब आदमी को कुचल रहे हैं गरीब किसानों को कुचल रहे हैं बहुत मस्ती चढ़ी हुई है पैसे की पैसा सब कुछ कर खरीद सकता है लोगों का दिल नहीं और लोगों का दिल शरद पवार के साथ है सत्ताधारी साफ तौर पर कहा जा रहा है कि वोट हमको देंगे तो फंड मिलेगा वोट हमको देंगे तो, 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 तो यही महाराष्ट्र को जन, जनता को पहचानना चाहिए कि फंड के ऊपर राजनीति नहीं है वो फंड को उनका घर का एफडी नहीं है कि उनके बाप जादाओं के जायजात से बनी हुई एफडी रखी है और वो एफडी निकाल के वो जनता को दे रहे जनता के टैक्स से मिला हुआ पैसा उसके ऊपर अधिकार जता के सामने वालों को यह डराना कि हमसे अगर पंगा लोगे तो निधि काट डालेंगे और मैं आ, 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 आगे जाके कहता हूं कि आने वाले विधानसभा चुनाव में जहां जहां इनके उम्मीदवार खड़े रहेंगे उन सब उम्मीदवारों के लिए सौ सौ करोड़ रुपए रखे हैं इनने जो विरोधी विरोधी जैसे मैं चुन के आया हूँ तो मेरे मतदार संघ संघ में सौ करोड़ रुपए की देने की तैयारी जून से की जा रही है दिए जा रहे हैं वोटर्स को। लेकिन किसी तरह की इलेक्शन कमीशन कौन है वो बटिक बन गया है, कटपुटली हो वो राजीव कुमार कोई आदमी है विकेस्ट इलेक्शन कमिश्नर द इलेक्शन कमीशन सीन वी seen सीन सेशन वी एव number नंबर ऑफ no compliance. एक नया शुरू किया ये जे मौलाना सबको बोल रहे हैं कि तुम आ, परसेंटेज बढ़ाओ चुनाव को वोटिंग को जाओ ये तुम्हारा फर्ज है दलित लोगों के भिक्कू बता रहे हैं कि तुम्हारा वो, वोटिंग करना ये फर्ज है उनको इस प्रकार की नोटिस दी, दी जा रही है पांच पांच धारा पांच सो पांच दो और पीपल्स रिप्रेजेंटेटिव एक्ट ऑफ 1951 का कलम 125 ये दोनों का समान अर्थ है कि समूह के, के बीच में झगड़ा लगाना तो मैंने ट्वीट किया है कि वोट का परसेंटेज बढ़ाओ ये तो स्वयं हमारे सरन्याधीश धनंजय चंद्रचूड ने कहा है तो ये अगर कोई मौलाना कहता है ये अगर कोई भिक्कू कहता है हर एक समाज का कोई लीडर कहता है तो उसको उस उससे पुलिस का क्या लेना देना है पुलिस का लेना देना है क्योंकि सत्ताधारी पक्ष घबराया हुआ है और घबराया हुआ सत्ताधारी पक्ष सबको घबराना चाहता है कि तुमको जेल में डाल देंगे तुमको जेल में डाल देंगे ये अच्छी बात नहीं है कि पुलिस सिर्फ एक समूह को देख के दलितों को देख के उनके ऊपर नोटिस बजा रही है मुसलमानों को देख के उनके ऊपर नोटिस बता रही बजा रही है दलित और मुसलमान सर न्यायाधीश के बराबर है और ये बाबा साहब अम्बेडकर के संविधान ने कहा है तो अनुराग कामले हो नहीं मोसी अहमद हो तेजिंदर सिंह हो उसकी जि, उसका जितना अधिकार है उतना ही चंद्रचूड़ का अधिकार है वोटिंग में उसको वोट एक वोट है तो चंद्रचूड़ जी को भी एक वोट है वो अगर कह सकते हैं मतदान बढ़ाओ तो ये भी कह सकते हैं मतदान बढ़ाओ तो इनको नोटिस क्यों दिया दी जाएंगे ऐसा नहीं बुना, ये मेरे पास इसका बुनाव तो तो हुआ उसमें तो ये आपको है कि क्यों की जा रही है? क्योंकि पहले चरण में उनको पता चला सत्तर परसेंट से अधिक सीटों पर धोखा हो रहा है उसके बाद उन्होंने हिंदू मुसलमान शुरू किया दो करोड़ नौकरियां महंगाई चाइना का अंदर आना यह राष्ट्रीय सवाल है उसके ऊपर वो बोलने ही नहीं रहे जो वादे किए थे वो एक भी वादा निभाया नहीं और फिर वादा निभाया नहीं यह सवाल जब जनता से आने लगा तो फिर जनता का आवाज चुप करने के लिए उन्होंने पुलिस का इस्तेमाल शुरू कर दिया और मैं आज मुझे लगता है कि चुनाव कोई पार्टी नहीं लड़ रही है दिख रहा है कि भारतीय जनता विरुद्ध बीजेपी ऐसा चुनाव हो रहा है कि चुनाव के माध्यम से लोगों को पता चल रहा है कि यहां का गणतंत्र यहां की संसदीय प्रणाली ये सब धोखे में है और अगर ये धोखे में आ गई तो अपना अस्तित्व धोखे में आएगा हमारे जैसे पिछड़े भी घबराए हुए हैं कि क्या होगा ये क्या होगा संविधान जाने के बाद ये बड़ा सवाल है और इस सवाल का जवाब इस वोटिंग में मिलेगा अखिलेश यादव का दर्शन के बाद मंदिर को क्या, कैसे मैं वही कहता हूं कि मनुवाद का बढ़ता हुआ असर है अखिलेश यादव यादव समाज के हैं उत्तर प्रदेश में वो पिछड़े हैं तो पेखादा पिछड़ा अगर मंदिर में जाता है और मंदिर गंगा जल से साफ किया जाता है तो इसका मतलब क्या है अभी से अनुवाद शुरू कर दोगे कुछ दिन को बाद तो पानी भी नहीं पीने दोगे ये सब जो चल रहा था उसको बाबा साहब अंबेडकर ने संविधान लाके खत्म कर दिया था और ये संविधान बदलने की भाषा कर रहे हैं पिछड़े अति पिछड़ों को यह इशारा दे रहे हैं, जगह पे आ जाओ हम मनुवाद ला रहे हैं ही नोटीस जी आहे ही कोकणातली आहे कोकणात एका दहा जणांना बजावली गेली आहे ते त्याच्यातले दोन जण मला भेटायला आले होते त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे तुम्ही एकशे पंचवीस कलम जो पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट आहे ऑफ नाईन फिफ्टी वन आणि सी आर पी सी टू ट्वेंटी फाईव्ह स्प्रेडिंग डिफरन्सेस अँड युनिमिटी बिटवीन टू ग्रुप्स म्हणजे दोन धर्मांमध्ये हे करणं त्यांचे एक भाष्य तुम्ही दाखवा ना दोन धर्मांचं काय बोललेत ते फक्त मस्जिदीमध्ये वगैरे गरीब वगैरे जाऊन सांगते की मतदान करा कारण का सर्वात कमी मतदान हे मुसलमान आणि दलितांचंच होतं तर दलितांच्याही नेत्यांनी भिक्कूंनी मनावर घेतलं की जाऊन सांगा वगैरे वगैरे की मतदानाला बाहेर पडा चुकीचं काय जर भारताचे मुख्य न्यायाधीश हे सांगू शकतात की मतदानाला बाहेर पडा जर अमिताभ बच्चन सांगू शकतो मतदानाला बाहेर पडा जर सलमान खान सांगू शकतो मतदानाला बाहेर पडा तर ह्या गरीब लोकांनी सांगितलं तर काय चुकीचं केलं आणि पोलिसांना पोलिसांना करायचंय काय कोणी कोणी कोणालाही सांगू शकतं मी सांगतो आज इथनं मतदानाला बाहेर पडा ह्याच्यात काय द्वेष

कोण एका अनेक पु, पुस्तकं असतात अनेक संदर्भ असतात जोपर्यंत आपल्याला संदर्भाची इतिहास माहीत नाही तोपर्यंत मी त्याच्यावरती काय बोलणार एक आज सकाळी मुख्यमंत्र्यांनी एक कबुली दिली की मोदी शहांचे मी आभार मानतो की शिवसेना आणि शिवसेनेची पक्षनिशाणी म्हणजे धनुष्यबाण हे मला दिलं म्हणजे मोदी शहानी मला दिलं मी त्यांचं काम केलं त्यांनी माझं काम केलं म्हणजे त्यांनी त्यांच्या शब्दातन कबूल केलं की निवडणूक आयोगावर दबाव कोणाचा होता म्हणजे याचाच अर्थ राष्ट्रवादीचं घड्याळ काढून घेतलं आमचं पाकिट मारलं गेलं ते कोणाच्या सांगण्यावरनं मारलं गेलं आता वेगळं सांगायला नको मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो निवडणुकीच्या वेळेसच नेमक्या त्यांनी सत्य सांगितलं की आमचं निवडणूक चिन्ह आम्हाला मोदी आणि शहान मुळे मिळालं हे निवडणूक आयोगानेही लक्षात ठेवावं आणि हे सर्वोच्च न्यायालयानेही लक्षात ठेवावं की, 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 की स्वतः स्वयं मुख्यमंत्रीच कबूल करतायत की आम्हाला चिन्ह आणि पक्ष हा मोदी आणि शहान मुळे मिळाला जब मुख्यमंत्री इतने वो, वो, हमारे मुख्यमंत्री वैसे भूले बोलते उड़ते उन्होंने सच्चाई बताई दी उसका अभिनंदन करना चाहिए छुपाया नहीं उन्होंने देश से उन्होंने कह दिया कि हमार हमको जो निशानी मिली है हमको जो पक्ष हमारे ताबे में मिला है वो अगर किसी ने दिया है तो मुख्य प्रधानमंत्री मोदी जी और शाहजी ने क्योंकि मैंने उनका काम किया उन्होंने मेरा काम किया तो हमारी भी घड़ी कैसे कहां गई इशारा मिल गया है अब लोगों को समझ में आएगा कि हमारा जो पाकिट मारा गया ये पाकिट मारो की तरफ से वो किसके इशारे पे मारा गया ये बात यहां तक सीमित नहीं होनी चाहिए ये बात सर्वोच्च न्यायालय में और चुनाव आयोग में जानी चाहिए ऐसी बातें अगर आ रही है तो इसमें चुनाव आयोग नाम का एक इंस्टीट्यूशन अस्तित्व खत्म हो चुका है ये सीधा सीधा सामने आ रहा है